জয় গণেশ জয় গণেশ জয় গণেশ দেবা, মাতা জাকি পার্বতী পিতা মহাদেবা। জয় গণেশ জয় গণেশ জয় গণেশ দেবা, মাতা জাকি পার্বতী পিতা মহাদেবা। एक दंत दयावंत चार भुजाधारी, माथे पे सिंदूर सोहे मूस की सवारी। एक दंत दयावंत चार भुजाधारी, माथे पे सिंदूर सोहे मूस की सवारी। पान चढ़े फूल चढ़े और चढ़े मेवा, पान चढ़े फल चढ़े और चढ़े मेवा। लडुअन का भोग लगे संत करे सेवा, लडुअन का भोग लगे संत करे सेवा। जय गणेश जय गणेश जय गणेश देवा, माता जाकी पार्वती पिता महादेवा। अंधन को आँख दे तो कोढ़िन को काया, बांझन को पुत्र दे तो निर्धन को माया। अंधन को आँख दे तो कोढ़िन को काया, बांझन को पुत्र दे तो निर्धन को माया। शूर श्याम शरण आए सफल कीजे सेवा, शूर श्याम शरण आए सफल कीजे सेवा। माता जाकी पार्वती पिता महादेवा, माता जाकी पार्वती पिता महादेवा, माता जाकी पार्वती पिता महादेवा। जय गणेश जय गणेश जय गणेश देवा, माता जाकी पार्वती पिता महादेवा। गंगा गीता गायत्री भगवत भक्त भगवान श्री राम कृष्ण। गुरु हरि हरि गुरु हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे। नमस्कार, शुभ सकाल। आज शुभ गणेश चतुर्थीर पुण्य प्रभाते माয়ের সকল সন্তানদের নমস্কার জানিয়ে মায়ের গৃহ মন্দিরে তাদের স্বাগত জানাই। বড়দেরকে জানাই আমার ভক্তিপূর্ণ প্রণাম, প্রাণ ভরা ভালোবাসা। ছোটদেরকে জানাই প্রাণের ভালোবাসা, আন্তরিক শুভেচ্ছা। গণেশ চতুর্থীর পুণ্য প্রভাতে শ্রী গুরু বন্দনা দিয়ে শুরু করছি। गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देव महेश्वर, गुरुरेव परं ब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। अखण्डमण्डलाकारं व्याप्तं येन चराचरं, तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरवे नमः। अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरवे नमः। ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं, द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम्। एकं नित्यं विमलमचलं सर्वाधिसाक्षिभूतं, भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं त्वां नमामि, सद्गुरुं त्वां नमामि, सद्गुरुं त्वां नमामि। জয় গুরুদেব। গুরু পরম্পরায় সকল পূজ্যপাদ সদ্গুরু শ্রীপাদ পদ্মে গণেশ চতুর্থীর পবিত্র পুণ্য প্রভাতে আমার অনন্ত অবমিলুণ্ঠিত প্রণাম, অন্তরের অন্তঃস্থলের ভালোবাসা, শ্রদ্ধাঞ্জলি, ভক্তি পুষ্পাঞ্জলি নিবেদন করিয়া আজকের ভিডিওটি আমি এখান থেকে শুরু করছি। গুরুদেব ঠাকুর, মা, স্বামীজি, গণপতি বাপ্পার শ্রীচরণে অনন্ত অবমিলুণ্ঠিত প্রণাম জানিয়ে আমি আমার নিত্য পাঠে প্রবেশ করছি। প্রার্থনা। ওম গণানাং ত্বাং গণপতিগম হবামহে, কবিম কবিনামুপমস্রবস্তমম, জ্যেষ্ঠরাজং ব্রহ্মণং ব্রহ্মণস্পত আনা শৃণ্বন্নতি ভিষিদ সাদনম। ওম
महागणपतये नमः। ॐ हंस हंसाय विद्महे परमहंसाय धीमहि तन्नो हंस प्रचोदयात्। ॐ नमो हिरण्यबाहवे हिरण्यवर्णाय हिरण्यरूपाय हिरण्यपतये अम्बिकापतये उमापतये पशुपतये नमो नमः। ऋतगं सत्यं परं ब्रह्म पुरुषं कृष्णपिङ्गलम् ऊर्ध्वरेतं विरूपाक्षं विश्वरूपाय वै नमो नमः। ईशान सर्वविद्यानामीश्वरो सर्वभूतानां ब्रह्मधिपति ब्रह्मणोऽधिपति ब्रह्मा शिवो मे अस्तु सदाशिवम्। ॐ भूर्भुवस्सुवः ॐ नमो शम्भवे च मयो भवे च नमो शङ्कराय च मयस्कराय च नमो शिवाय च शिवतराय च। ॐ निधनपतये नमः निधनपतन्तिकाय नमः ऊर्ध्वाय नमः ऊर्ध्वलिङ्गाय नमः हिरण्याय नमः हिरण्यलिङ्गाय नमः सुवर्णाय नमः सुवर्णलिङ्गाय नमः दिव्याय नमः दिव्यलिङ्गाय नमः भवाय नमः भवलिङ्गाय नमः सर्वाय नमः सर्वलिङ्गाय नमः शिवाय नमः शिवलिङ्गाय नमः जलाय नमः जललिङ्गाय नमः आत्माय नमः आत्मलिङ्गाय नमः परमाय नमः परमलिङ्गाय नमः। एतत्समस्य सूर्यस्य सर्वलिङ्गस्थापयति पाणिमन्त्रं पवित्रं सद्योजातं प्रपद्यामि सद्योजाताय वै नमो नमः। भवे भवे नाति भवे भवश्यमं भवद्भवाय नमः वामदेवाय नमो ज्येष्ठाय नमो श्रेष्ठाय नमो रुद्राय नमो कालाय नमो कालविकरणाय नमो बलविकरणाय नमो बलाय नमो बलप्रमथनाय नमो सर्वभूतदमनाय नमो मनन्मनाय नमः। अघोरे एभ्यो घोरे एभ्यो घोर घोरतरे भोः सर्वे एभ्यो स्मर्व सर्वे एभ्यो नमस्ते अस्तु रुद्ररूपेभ्यः सर्व वै रुद्रस्तस्मै रुद्राय नमो अस्तु पुरुष वै रुद्रस्मन्महो नमो नमः। विश्वं भुवनं चित्रं बहुधा जातं जायमानं च यत् सर्वहेष रुद्रस्तस्मै रुद्राय नमो अस्तु कोद्रुद्राय प्रचोतेषो मिरुष्टमाय तपसे वोचेम शान्तमागं हृदे सर्वहेष रुद्रस्तस्मै रुद्राय नमो अस्तु। ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्युर्मुक्षीयमामृतात्। ये ते सहस्रमयुतं पाशा मृत्युमर्ताय हन्तवे तान् यज्ञस्य मायया सर्वानव यजामहे मृत्तवे स्वाहा मृत्तवे स्वाहा। ॐ नमो भगवते रुद्राय विष्णवे मृत्युर्मे पाहि। ॐ तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात्। ॐ नमस्ते अस्तु भगवान् विश्वेश्वराय महादेवाय त्र्यम्बकाय त्रिपुरान्तकाय त्रिकाग्निकालाय कालाग्निरुद्राय नीलकण्ठाय मृत्युञ्जयाय सर्वेश्वराय सदाशिवाय श्रीमन्महादेवाय नमः। ॐ
शं च मे मयश्च मे प्रियं च मे अनुकामश्च मे कामश्च मे सौमनसश्च मे भद्रं च मे सेवश्च मे वश्यश्च मे यशश्च मे भगश्च मे द्रविणं च मे यन्त च मे धर्ता च मे क्षेमश्च मे धृतश्च मे विश्वं च मे महश्च मे संविच्च मे ज्ञात्रं च मे शुश्च मे प्रशुश्च मे शिरं च मे लायश्च म ऋतं च मे अमृतं च मे यक्ष्णं च मे नामयच्च मे जीवातुश्च मे दीर्घायुत्तं च मे अनिं दीर्घायुत्तं च मे नमित्रं च मे भयं च मे शुभं च मे शयनं च मे शुषा च मे सुदिनं च मे सदा शिवम्। ॐ शान्ति शान्ति शान्तिः। ॐ असतो मा सद्गमयो तमसो मा ज्योतिर्गमयो मृत्युर्मा अमृतङ्गमयो यो वेददौ स्वरः प्रोक्तो वेदान्ते च प्रतिष्ठितः तस्य प्रकृतिलीनस्य या परस्य महेश्वरः सदाशिवम्। ॐ शान्ति शान्ति शान्तिः। हरिः ॐ तत्सत्। श्रीरामकृष्णार्पणमस्तु। श्री गणेश प्रणाम। एकदन्तं महाकायं लम्बोदरं गजाननं विघ्ननाशकरं देवं हेरम्बं प्रणमाम्यहम्। एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ति प्रचोदयात्। ॐ गणपतये नमः। एकदन्तं चतुर्हस्तं पाशम् अङ्कुशधारिणं रदं च वरदं हस्तैर्बिभ्राणं मूषकोध्वजं रक्तं लम्बोदरं शूर्पकर्णकं रक्तवाससं रक्तगन्धानुलिप्ताङ्गं रक्तपुष्पैः सुपूजितं भक्तानुकम्पिनं देवं जगत्कारणम् अच्युतम् आविर्भूतं च सृष्टादौ प्रकृते पुरुषात् परम् एवं ध्यायति य नित्यं स योगी योगिनां वरौ। नमो व्रतपतये नमो गणपतये नमो प्रमथपतये नमस्तेस्तु लम्बोदराय नमस्तेस्तु लम्बोदराय विघ्ननाशिने शिवसुताय शिववरदमूर्तये नमः। संकटनाशन गणेश स्तोत्रम्। प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकं भक्तवासं स्मरेन् नित्यम् आयुष्कामर्थसिद्धये। प्रथमं वक्रतुण्डं च एकदन्तं द्वितीयकं तृतीयं कृष्णपिङ्गाक्षं गजवक्त्रं चतुर्थकं लम्बोदरं पञ्चमं च षष्ठं विकटमेव च सप्तमं विघ्नराजेन्द्रं धूम्रवर्णं तथाष्टमं नवमं भालचन्द्रं च दशमं तु विनायकम् एकादशं गणपतिं द्वादशं तु गजाननं द्वादशैतानि नामानि त्रिसन्धां यः पठेन्नरः न च विघ्नभयं तस्य सर्वसिद्धिकरं प्रभो। विद्यार्थी लभते विद्यां धनार्थी लभते धनं पुत्रार्थी लभते पुत्रान् मोक्षार्थी लभते गतिं। जपेत् गणपतिस्तोत्रं षड्भार्मशै फलं लभेत् संवत्सरेण सिद्धिं च लभते नात्र संशयः। अष्टभ्यो ब्राह्मणेभ्यश्च लिखिता यः समर्पयेत् तस्य विद्या भवेत् सर्वा गणेशस्य प्रसादतो। श्री गणेश प्रातः स्मरणं स्तोत्रम्। प्रातः स्मरामि गणनाथमनाथबन्धुं सिन्दूरपुरपरिशोभितगण्डयुग्मम्
উদ্দণ্ড বিঘ্ন পরিখণ্ড উদ্দণ্ড বিঘ্ন পরিখণ্ডন চণ্ডদণ্ডম আখণ্ডলাদি সুরনায়ক বৃন্দবন্দম প্রাতর্নমামি চতুরানন বন্দমানম ইচ্ছানুকূলমখিলম চ বরং দদানম ত্বং তুন্দিলম ধীরসনাধিপ যজ্ঞসূত্রম পুত্রং বিলাস চতুরং শিবায় প্রাতর্ভজম্ম ভয়দং খোলু ভক্ত শোক দাবানলং গণো বিভুং বরকুঞ্জরাসম অজ্ঞানকানন বিনাশান হব্ববাহম উৎসাহবর্ধনমাং সুতমিশ্বরস্য শ্লোকোত্তরায়মিদং পুণ্যং সদা সাম্রাজ্যদায়কম প্রাতরুত্থায় সততম প্রপঠেৎ প্রয়তো পুমাन्। গণপতি স্তোত্রম। শুক্লাম্বরধরম বিষ্ণুং শশীবর্ণং চতুর্ভুজং প্রসন্নবদनं ধ্যায়েৎ সর্ববিঘ্নোপশান্তয়ে গজানनं ভূতগণাদিসেবিतं কপিত্থজম্বুফলচারুভক্ষণं উমাসুतं শোকবিনাশকাरणं নমামি বিঘ্নেশ্বরপাদপঙ্কজम्। অগজানন পদ্মার্কম গজাননমহর্নিশম অনেকদং তং ভক্ত্যা নামদেকদন্তম উপাস্মহে। শ্রীকান্তমাতুলো যস্য জননী সর্বমঙ্গলা জানকশঙ্করো দেবস্तं বন্দে কুঞ্জরাননম। বক্রতুণ্ড মহাকায় কোটিসূর্য সমপ্রভ অবিঘ্নং কুরু মে দেব সর্বকার্যেষু সর্বদা। গণেশ পঞ্চরত্ন স্তোত্রম। মুদাকরাত্তমোদকম সদা বিমুক্তি সাধকম মুদাকরাত্তমোদকম সদা বিমুক্তি সাধকম কলাধরবতংসকম বিলাসী লোকরক্ষকম অনায়কৈকনায়কম বিনাশীতে বদৈতকম নতাশুভাশুনাশকম নমামি তং বিনায়কম। নতে তোরাতিবিকারং নবোদিতার্কভাস্বরং নমোৎসুরারিনির্জরং নতাধিকাপদুদ্ধরম। সুরেশ্বরং নিধীশ্বরং গজেশ্বরং গণেশ্বরং মহেশ্বরং তমাশ্রয়ে পরাৎপরং নিরন্তরম। সমস্ত লোক শঙ্করম নিরস্তদ্বৈতকুঞ্জরম ধরাতরোদরম্বরং বড়ে বক্ত্রমক্ষরম কৃপাকরম ক্ষমাকরম মুদাকরম যশস্করম মনস্করম নমস্কৃতম নমস্করামি ভাস্বরম অকিঞ্চনার্তিমার্জনম চিরন্তনক্তিভাজনম পুরারি পূর্বনন্দনং সুরারি গর্ভচর্বণম প্রপঞ্চনাশভীষণং ধনঞ্জয়াদিভূষণং কপালদানবারণং ভজে পুরাণবারণম নিতান্তকান্তদন্তকান্তিমন্তকান্তকাত্মজম অচিন্ত্যরূপমন্তহীনমন্তরায় কৃন্তনম হৃদন্তরে নিরন্তরং বসন্তমেব যোগিনম ত্বমেকদন্তমেব তং বিচিন্তয়ামি সন্ততম। মহাগণেশ পঞ্চরত্নমাদরেণ য়ুহর্নিশম প্রগায়তি প্রভাতকে হৃদি স্মরণ গণেশ্বরম অরোগতামদোষতং সুসাহিতিং সুপুত্রতং সমাহিতায়ুরুষ্টভূতিম অভ্যুপৈতি সহচিরাৎ। গণনায়কাষ্টকম। एकदन्तं महाकायं तप्तकाञ्चनसन्निभं लम्बोदरं विशालाक्षं वन्देऽहं गणनायकम्। मौञ्जीकृष्णाजिनधरं नागयज्ञोपवीतिनं बालेन्दुविलसन्मौलिं वन्देऽहं गणनायकम्।
অম্বিকা হৃদয়ান্দাং মাতৃভিः পরিপালিतं ভক্তিপ্রিয়ং মদন্মত্তং বন্দেহং গণনায়কम् চিত্ররত্নবিচিত্রাঙ্গম চিত্রমালা বিভূষিতম চিত্ররূপধরং দেবং বন্দেহং গণনায়কম গজবক্ত্রং সুরশ্রেষ্ঠং কর্ণচামরভূষিতম পাশাঙ্কুশধরং দেবং বন্দেহং গণনায়কম मूषिकत्वम् आरुह्य देवासुरमहाहवे योद्धुकामं महावीर्यं वन्देऽहं गणनायकम् स्तूयमानं महात्मानं वन्देऽहं गणनायकम् सर्वविघ्नहरं देवं सर्वविघ्नविवर्जितं सर्वसिद्धिप्रदातारं वन्देऽहं गणनायकम् गणाष्टकमिदं पुण्यं भक्तितो यः पठेन्नरः विमुक्तो सर्वपापेभ्यो रुद्रलोकं स गच्छति। শ্রী গণেশ প্রার্থনা। দেবেন্দ্র মৌলি মন্দার মকরন্দ করুণা কনারুণাঃ বিঘ্नं হরন্তু হেরম্বচরণাম্বুজরে নমঃ एकदन्तं महाकायं लम्बोदरं गजाननं विघ्ननाशकरं देवं हिरम्बं प्रणमाम्यहम्। जय गणपति बप्पा मोरिया की जय। जय गणपति बप्पा मोरिया। जय गणपति बप्पा मोरिया। जय गणपति बप्पा मोरिया। ओम शांति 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 हरि ओम तत्सत। श्री राम कृष्णार्पणमस्तु। जय श्री गुरु महाराज जी की जय। जय महामाय की जय। जय स्वामी जी महाराज जी की जय। जय श्री श्री रघुवीर शीतला गंगा माई की जय। जय गणपति बाप्पा मौर्या। जय गणपति बाप्पा मौर्या। जय गणपति बाप्पा मौर्या। শুভ গণেশ চতুর্থী পবিত্র পূর্ণ প্রভাতে শ্রী গণেশ প্রার্থনা গণেশ স্তোত্র আজ এই পর্যন্ত। আসুন আমরা সমবেতভাবে আজকে গণেশজির শ্রী পাদপদ্মে প্রার্থনা জানাই। আমরা যেন সদা সর্বদা মনটিকে ঠাকুরের শ্রীপাদপদ্মে ফেলে রাখতে পারি। ঠাকুরের অসীম কৃপা করুণা দয়া আশীর্বাদ তার সকল সন্তানদের উপর অজর ধারায় সদা সর্বদা বর্ষিত হোক। আমাদের সকলের সাধন জীবন নিজ নিজ সাধন জীবন ঠাকুর যেন সদা সেটি রক্ষা করেন। আপনাদের সকলের সর্বাঙ্গীন মঙ্গল প্রার্থনা করে আমি আজকে এই ব্লগটি এখানেই শেষ করতে চাইছি। আপনারা সবাই ঠাকুরের অসীম কৃপায় খুব ভালো থাকবেন, সুস্থ থাকবেন, আনন্দে থাকবেন। সদা সর্বদা আমরা যেন মনটিকে ঠাকুরের শ্রীপাদ পদ্মে ফেলে রাখতে পারি। যদি ভিডিওটি ভালো লেগে থাকে তাহলে প্লিজ যারা নতুন আমার এই মায়ের গৃহ মন্দিরে নতুন, প্লিজ তাহলে আপনারা মায়ের গৃহ মন্দির চ্যানেলটিকে সাবস্ক্রাইব করে একটি ছোট্ট লাইক দিয়ে কমেন্ট করে জানাবেন আপনাদের কিরকম লাগছে। ভুল ত্রুটি একটু হচ্ছে এই উচ্চারণে, কিন্তু চেষ্টা থামালে চলবে না। চেষ্টা ভগবানকে লাভ করতে গেলে চেষ্টা আমাদের জারি রাখতে হবে। আর যারা অলরেডি মায়ের গৃহ মন্দির চ্যানেলটিকে সাবস্ক্রাইব করেছেন তাদের চরণে আমার অনন্ত অনন্ত প্রণাম জানাই এবং তাদেরকে অন্তরে অসীম ভালোবাসা জানিয়ে আমি ভিডিওটি এখানেই শেষ করছি। সবাই খুব ভালো থাকবেন, সুস্থ থাকবেন, মায়ের কৃপায় ঠাকুরের কৃপায় সবাই খুব আনন্দে থাকবেন। আবার অন্য আরেকটি পর্বে অন্য আরেকটি নতুন ভিডিও নিয়ে আপনাদের সামনে হাজির হচ্ছি। ততক্ষণ পর্যন্ত আসুন জয়তু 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 শ্রী শ্রী রামকৃষ্ণ শরণম শরণ্যে শরণাগত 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 ঠাকুর সদা তোমার সকল সন্তানদের ভালো রেখো। গণপতি বাপ্পার আশীর্বাদ যেন তার সকল ভক্ত সন্তানের উপর অঝোর ধারায় বর্ষিত হোক।